भेलै काका? हँ, होइते है कि। के केना ई जे से कहिया रह ई गिरौने बिछन? ई जेठ 5-6 गते में। 5-6 गते में। अभी लगभग ई जेठ के अंतिम महीना में भऽ गेल, एते टा के भऽ गेल। तऽ आँय? आ गोरसार जमीन छलै ने। हँ। ओहिपर बढ़ि गेलै। हँ, बढ़ि गेल जल्दी। हँ हँ। तऽ ई वर्षा के पानी से खेत पनियाल है कि बोर्डिंग से पटौल हगा? बोर्डिंग से। बोर्डिंग से पटौल हगा। केना घंटा ले है? 400 के। 400 के घंटा ले है? हँ हँ। एक घंटा में कते पटि जाए है, क्या कट्ठा? 3 कट्ठा, 2.5 कट्ठा, 3 कट्ठा, 4 कट्ठा पटि जाए है। हँ हँ। तऽ केना अब कै साल से खेती होइ है? करीब 10 बारिश से बोर्डिंग है। 10 साल से है। तऽ कहियो पड़ता नहि गेल खेत? अब ओना तऽ कहियो काल मोटरे बिगड़ि गेल। हँ। तऽ ओहीमे 2-4 महीना टाइम लागि गेल। हँ। तऽ ओहूसँ खेती पर धक्का पड़ै है। जन बन राखऽ पड़े है कि नहि, कि पहिले जे से अपने लोक सब जे से अपने घरके सब रहल या जे से भऽ जाइत रहलै, आब केना है, जन बन राखऽ पड़े है केना? आब परिवारमे सब सुखी सम्पन्न भऽ जाइ है ने। हँ। तऽ काम करै लए नहि कोइ चाहला। शारीरिक रूपमे तऽ बीमार बहुत लोक होइ है, काम करैत रहल से कहाँ दुना जे से बेसी से बेसी स्वस्थ रहै है नहि? तऽ ओकरा मतलब घड़ी पर घड़ियो पर करै है कि नहि, केना है? देख, ओ जे बैठारी आदमी रहै तऽ ओकरा सुरता वही पर रहै। बैठारिये पर? हँ, बीमारीके। हँ। बीमारी पर जे काम करे तऽ ओकरा धुनि तऽ ओहि काममे रहै। हँ। आ साँसो हकदम हकदम होइते रहै। हँ। तऽ ओहिपर कम बीमार। कते एज भऽ गेलै काका तोहर? हमरा 59 60, 60 नहि भेलै, 58 59 चढ़लैए। 58 59 चढ़ले ने? हूँ। ए मतलब बूढ़ा पिलसी में अभी नहीं आयल है? नहि, हमरा बहुत टाइम है। बूढ़ा पिलसी में अभी टाइम है? हँ। काम करैत कते मन लगे पहिले से, अभी केना है, और सब कह। आब तऽ कनि कम काम करै छी। ई पहिले रोपनी टोपनी में जे से कते है, पहिले के तुलना में आब कते उपजबै छै, केना है? ओ आब खाद पानिके जोरसे अनुसार बाली उपजे। ए पहिले खाद पानि बेसी नहि दिअ पड़ैत रहल? नहि, 1-2 किलोके किलो छीट देलक। पहिले जे है से अथिये से भऽ जाइत रहल ने? हँ। ए दर्शक बिन, अपने सबके जानकारी करबऽ चाहब जे अभी रोपनी के सीजन चलि रहल है। ई जे है से मगहियन समाज के खेती अनुसार अपने सबके आइ जे है से ई रोपनी के अवस्था केना है, ओहि अनुसार जे है से अभी जे है से ई दृश्य अपने सबके बीच राखि रहली। देखियौ, जे है से ई कादो केला के बाद, कादो जे है से केला के बाद में जे है से एहि किसिम के ई रोपनी हो रहल है। काकी सब सेहो जे है से रोपनी में बिजी है। लगभग हमरा सबके खेत में काकी सब जे है से रोपनी टोपनी में व्यस्त है। सब कोई अपना अपना तरीका से रोपि रहल है। ई दृश्य अपने सबके देखऽ में बहुत कम कोई के होइत हैत। देखियौ केना रोपल जाइ है। बहुते कोई के जे है से काकी पछाड़ी जे है से घुसकऽ में दिक्कत होइ है कि नहि थाल वाला खेत में? आँय, टांग हाथ नहि घिचाइ है ने? सुखले रोपा रहल है तैयो, मगर रोपा रहल है केना होतो के से बात। गब लागि गेल तऽ जे है से लागि गेल। हाँ, ई है अपने के जे गब, अर्थात जे अभी चुटकी लऽ के जे गाड़े है तकरा गब कहल जाइ है मगही भाषा में। बहुते कोई के जे है से ई चीज मालूम नहि हैत। देखियौ, ई जे अभी चुटकी लऽ के जे फटाफट जे है से गाड़ि रहल है, एकरा जे है से गब कहल जाइ है मगही भाषा में। तहिना कऽ कऽ देखियौ, ई 3-4 गो बिछन लऽ कऽ रोपला के बाद में ई जे एकदम घनगर जे है से गाछ के रूप ले है, तकर बाद जे है से खेत में ई देखियौ रोपनी टोपनी के अवस्था है। रामकिशोर भाई, रामकिशोर भाई, जे है से अहाँ ई रोपनी टोपनी कहियो केने छियै कि नहि, केना है? हँ, केने छियै कि। होय रोपल? भऽ जाइ कनि कनि। आँय? हँ। ए आब कते मन लगे है? आब तऽ ओना नहिए मन लगे है। आब मन करऽ नहि पड़े है, करऽ कहियो पड़े है। काल, ए अपना सब ओना जे छै घूमऽ के लेल आइ एली नहि ई खेत में, केहन बुझा रहल है ई दृश्य देख कऽ? आँय? आँय? ई दृश्य देख कऽ केहन बुझा रहल है? ई केहन कहियै, ई मगही के काम है, मगहिया सबके काम करही पड़ते, करही पड़े है। आ काम नहीं करबे अभी तो जैसे बाद में भूखले रह पड़ते। आ अपना देश में रोजगारी ततबे है नहीं। गरीब जीवन है, नहीं कमा के खाबै के कमा के? हाँ काकी, कहिया से अपने सब जे छै रोपनी वाला काम केना सीख लेली से कहू तऽ कनि। ई काकी हे, अहीँके कहै छियै, केना सीख लेली, कनि एक रत्ती कहू ने। केना? कुमार से नया से कोई माय पेट से तऽ नहीं सीख के। मतलब एलियै तकर बाद जे से खेती पाती लोक सब मतलब अपन घर परिवार जेना जेना करे ओहि हिसाब से करिते। परिवार चलबै है, सीखै है, खाना बनबै के सीखै है, तेने रोपनियो के सीखै है। ए मतलब करिते गेला पर सिखा जाइ है नहि? आबके बहुते लोकके नहि होइ, रोपले नहि होइ, खेतेमे टाँग धँसि गेल नहि। सुकुमार धिया पुता सबके जकरा कहै है, आइ काल्हिके धिया पुता सब बेसी सुकुमार भऽ गेल ओना नहि। एकरा बाबा दादाके सम्पत्ति है, पढ़बै है, लिखबै, से सुकुमार गेलै। आ जे गरीब जीवन है से तऽ कमा के खेबे करतै। हँ, से तऽ है, आ सीखही पड़तै। रोज रोज। सबके घर है बटेसरे है। हम सब घरिया के छी, सरकार देलक धार में घर। ए ई नया बस्ती के घर, ई नकटा झील ने, नकटा झील नहीं, ठीक है भने। बाबा दादा के नहि छलै सम्पत्ति तब धार। तऽ सरकार के छलै ने, छोड़ू बाबा दादा के, रहो ने रहो, कम से कम सरकार के संपत्ति धारे में छलै, अपन घर बनौली कि नहि, भऽ गेलै, हटाउ। केनाहितो के जिंदगी चलबऽ पड़लै। केना दहेबै? छानि लेतै तब सरकार। ताहि दुआरे तऽ बान्ह बान्हि देलकै, कैला दलेबै नहि दलेबै। हाँ, देखियौ ई खेतमे दृश्य जे है से हमरा सबके दादी काकी सबके अपन अपन धुनमे जे है से, ओना हमरो डर लगैए खेतमे जाइत, थाल कहूँ लागि जायत। आइरे पर से जे है से अपने सबके ई दृश्य देखा देली, अपने सब देख लेने हैब। बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब ई नया दृश्य से भेंट घाट के लिए आई मगही समाज मगही सीरीज के पेज पर। अपने सब जे ई नया दृश्य से भेंट घाट करबै के संग संगे आइ के दृश्य से अपने सबके पुनः जे ई दृश्य देखबै, अपने सबसे विदा होइला चाहब। अपने सबके दिन दुगुना राति चौगुना और नींद खुलल रहे, बात चलैत रहे, सब काम सब दनादन होइत रहे, से आशा के संग अपने सबसे विदा होइला चाहब। शुभ दिन, शुभ दिन, शुभ दिन।